ये भाई केहरो लौकत है ये नहीं खे कौनो चीज जब मन करेला खाए के न तो ना मिलेला। पता ना क्या कहाँ ले झरे ठाना वो ले लिया लिया के मार बेसन लपेट लपेट के बनावत रहे। ऐसे जब ना जो हो तो मिल जाई। और ये बाप रे कहाँ न मिल गए ही जे। मस्त मस्त चाकर चाकर पतई भइल बाटे रह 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 एकरा के मांगे जाए तो ना दिहसन। एकरा से पहले जात हंसुआ आ ले ले बेकरा काट के रखे होला आ काट के ले जाए घर या ले के बनाई कि यानी कोई दिन के काटल बाटे यही में से तब ना ले रहे बाकी कोहत रहे कि हम नैहर से अपना लेके आई रही। चलो कतई से ले लो का से कम बनी हमरो के तो मिलिए गोइल। चलो पहले ले आवे हंसुआ हंसुआ। हाँ तो सार तो अरे इंतजार में रही हम कहिया तू तैयार हो खेल ले चल के फेटवाओ तनी अचार न मियाज एकदम फ्रेश हो जी। चलो हंसुआ कि मैं गमला ले लेहनी कितना मन गदगद हो गई बाटे देख ले बनी तो। हाँ तो सब जनी कीने खरीदे जा तड़ी जा आ खुद हम एक गाँव में मिल गई तो का पैसा लगा के कीने जाइब जा तो नहीं बड़ा काटब आ काट के लिया के आ बनाई आराम से। हाँ तो लागत तो कोनो काट के ले तो सकारे मोह खाखर कर दिले बड़ा सा हम इंतजार करतनी कर लागत कोनो और इंतजार कर ले जतड़ सा। चल कतना ले जी ये तना बउराए मन के बा हमारो खाद खत मन उपजिया जाइ हां एनिए बड़े बड़े भइल बा ई हो जागुल बड़न। हम तो सोचे नहीं कि पहले ही काट उठ के लेके चली मंगू ना खबर। चलो कोनो बात नहीं के चल काम भर बा अबे कोनो सोचेगा नहीं के ए तर बुआ का हो घास उस का गड़ जा तड़ू नहीं तोहरे कहां आइल हनी का हमारा के यहां तार काट ली हां अरे तार काट ली ना गइलू मर्द गए खत्म में बाड़ू का हो सफा भागत रहूनी हो सुना तो तू काहे डेरा तड़ काहे ना डराइबो कुछ कहता नहीं कटही के ना कहता नहीं काट दिया ई तो बढ़िया फिर हो जाई आई हम नया नया फूटी या तू अमरूद हा काट देला पर नया नया फूटी भाई पुराना हो जाला तो जान लो कि बूढ़ा जाला ई के तारे का बुद्धि देले हो कटा जी तो फिर नया हो जाई ए मत जा। अरे गोजा भी मेहरा रूबी रे मर्दे के कटवाई हो कोई कटवावेला सुनले बाड़ू सुनले बाड़ू हां बिना कटले होइबे ना करी। ए मर्दे कहेंगे साफ ही सठिया गेल बिया का अगर बुझा जना दिन खे का। अच्छा बोलो काट दे ना हमार ना कटाई मत ना कटाई यही से कोई ले कुछ मांगो जौन आ कोह जौन काट ल धीरे से तब का जान ले बू धीरे से काट के जान ले बू। हाँ साफ लागत कि दहेज कुल खत्म कर देबू ई का कहत रहो ई का कहत रहो काटे से कोई के जान जाला ना जाला काटे से दहेज जाला कौन कमाई कर ले कौन चीज कमाईबा कि तार दहेज के बराबर हो गइल ई कुल कहे सीख ग्लू करे हो। अरे तार काट ली ना हमार मत काटा हमार छोड़ द जा चल जाए जिले हमारा कटवावे के नहीं खे गजबे बड़न रे मोर दे कहीं कतना प्यार से आके दूसर कोई काट दी तो ठीक बा आ चोरा के काट ले तो उ तारा खातिर बढ़िया बा आ जब कह के काटो तो खराब हो गइल काहे हमार कटबू तू अब का करी हमार मन करत रहल तो यही से तार ले कहत नहीं कि काट ली तो तू बड़ा तो कहत अब कि ना ए मर्दे कहीं का जा हो जिले का तू एकदम परेशान क के धइले बड़ू हमारा के तारा बुझा जा जानत नहीं खे का कहत ना काटे देब ना हम ना काटे देब ए बाबा बड़ी मन करता हो खाए के यही से कहत नहीं कि तार बंडवा काट ले या काट के ले जाके बना लेती। ए मर्दे कहीं का हजूरिया कहतड़ू हाँ जूरी कहला जा हाँ आधा तोरा की जर हम नैहर बना रही तो
बांडा कहत रही तो पूरा दिन बांडा कहले बन आज कैसे तारा कह दी जूरी ए मर्द कहीं तंची देर खाती हमार एकदम ऊपर नीचे तक पसीना चले लागल हां। बाय में पसीना चले वाला कौन बात बाटे हो का हो हाँ तू ही का पर के बालू की काट काट के लेके चल जत दे तो मैं आधा काट के लेके चल गिल बड़ा सा। अरे ना हो देर हम अभी हुनी तन दरिया में देखो के गोल हनी त कहले के हंसुआ आ ई ले ले तारे में काट के ले जाइबो। देखो अबे तो हमारे काम भर बाबे एको दिन नेवान ना भइल दूसरा दिन ले जी। हां का हो जाय दो बनाई तो तोहरो के दे देब खाली हो बने मु दे देबू। हां काट लो तब का झुटिया घर ले जी तेल मसाला को लगवाई तो हरे घरे खा ले तो हमरो नीक लागी तो फिर ले जी। सुना काटे काटे कह दे तू काहे भड़कत रहलवा। आप छोड़ा जाए दा हम समझनी कि जना त हमर दान दहेज कुल खत्म कर देबू काट के। बक ई क्या कहता हो का कहता नी मर्दे कहीं का तू उल्टे सोचत रह। आज सुना काट ले तनी ये तार लेखा कोई खिसिया वाला ना मिली ना ना के खिसी आई कोई ना हम बानी ना काट बड़का बड़का कटी है बच्चा ना रहे दे बे। चलो ठीक है बा भाला तो बढ़िया से तनी बनाई ले चल के ठीक बा एकदम झलकदार तेल उल डाल के तेल डाला ला मां तेल में छना ला। अरे उहे जवन करे के करी ह तू देखे में इतना सुगर बा आहो का हो देखे में इतना सुगर बा त खाए में कितना सुगर लगी हो। हां तो खइला के बाद में खबर खबर करेला खजुलहू के परेला ई तब का जनता ओई कतिया चार डाला ला एकर हां खटाई में डाला ला। अच्छा डाल के पहले हमके चिखाव कैसा लागता ठीक बा होला। अरे मर्दे हई मैं बकरी हमर कुल देखत तनु मैं चर गलता सर हर सर कुल का समूह बकरी रहती तो तार चोर गलती का कहतड़ू कुछ ना कले हनी हो हम करे कुछ कहतड़ू ये मतलब देख आई बाजा बुसा ना जे बुसा ना रे का ना कमाना के कुल तहरे बकरी का ऐसा हो बुका बकरी। अरे हम बकरी रखले बानी मर्दे यही ते हम परेशान बानी कुल के ना कौन लिया के चारा दे तल से ने ए देर बतानी काट ना दो काट दी। हां ए मर्दे कहीं का तनी बड़ी दो ये काटे में भैया धान दुखाला तनी काट दो। हां देखो तो ये तू काट काट के देले बड़ा का कोई के ना हो ऐसे ही कहबू का तबे तो कहनी तो पुटू पुटू काटे लागल अब मोलायम बा कट जाते। ओहो ये देर बुआ का सुन ना कह ना हाउ सुरन बोले बड़ा का आ दूसरा चीज और मत जा यही पर रह। अब मांगो तो नहीं कि पूछले हनी कौन पूछल जरूरी बा हो अब ही पूछा तलू बाद में कहले उतन ची हो दे द बबुआ ल कमर हो कि ल जा अब तन की औरी द काट ली काट के लेके जा हम जातनी ठीक ना। चलो ठीक बा हां सबरा मत कटी ह कामे भर कटी ह नहीं कामे भर काटब सब बना ना काटब ठीक बा और क्या ले जाके 10 दिन बना के खाए के बाद थोड़ी ठीक है बा वैसे कोनी ह कि तनी में रह दिहन ना तो देखिए से घरवा के तो कह सके कुल के का को गो दहलसन। ठीक बा जा बाप रे बाप भलू को देले ह काटे के हम तो जलन की कोह दी कि ना चल जा तो मन की बात हमरा मने में रह गु रही तो चलो बढ़िया सुधार बा काट ले बेटा चल कौन कहीं के जा देखो ताकि उहे डर बा कि देखी तो खिसी आई।